जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं सग्गे भाई नाचा के जोक्कड़ प्रहसन के भाग 2। संगवारी हो, आप मन भाग 1 में देखे हो कि कैसे दोनों जक्कड़ हा मंच में आथे अउ हंसी ठिठोली मजाक करत एमन हा भगवान के सुमरनी ला गाथे अउ कई प्रकार के गूढ़ रहस्य, कई प्रकार के ज्ञान के बात ला हमन ला बताथे। ये दोनों भाई में ये हरे बुधराम साहू जी अउ ये हरे उत्तर साहू जी। अउ बुधराम साहू जी ह नाचा में रोल करत हवे छोटे भाई के, अउ उत्तर साहू जी ह नाचा में रोल करत हे बड़े भाई के। असल में, असल जिंदगी में एमन दोनों झन ह जस्ट उल्टा हे। बुधराम साहू जी हरे बड़े भाई अउ उत्तर साहू जी हरे छोटे भाई। त संगवारी हो, आज के आप ला ये जोक्कड़ प्रहसन में देखे बर मिलही कि कैसे जनाना परी हे आथे, अउ आथे तब फिर ओकर साथ कैसे हंसी मजाक ठिठोली होथे, अउ कैसे उनकर मन के बीच में संवाद होथे, अउ जे ह बहुत अच्छा आप ला हंसाही, गुदगुदाही अउ आपके मनोरंजन करही। त चलो आओ संगवारी, देखथन जोक्कड़ प्रहसन के भाग 2। ए बुधराम। हाँ भैया। देख तो भैया। हाँ। हमन दोनों भाई जतके बेर ले आए हन। हाँ भैया। ऐसे बहुत बेर होगे हमन ला आए। हाँ। बाकी मोला लगत बहुत जोर से प्यास। ते वो लोटा वाली ल बला, जल्दी पानी लेके आही। ले आवो। Hello, hello. परसोदीन, आओ, आओ, आओ। गरियाबंद जिला वाली है परसोदीन, आओ, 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 आओ। ये दे, ये दे, ये दे। आई हे। आई पति बिना गति नहीं हे, नारी के वो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी। पति बिना गति नहीं हे, नारी के वो दीदी। पति बिना गति नहीं हे, नारी। पति बिना गति नहीं हे, नारी के वो। ये का है? बिना गति नहीं हे, नारी। पति बिना गति नहीं हे, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी मन के। पति बिना गति नहीं हे, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी मन के। भैया गो, भैया गो, भैया गो, भैया गो, भैया गो। भैया, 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 भैया। अरे, अरे, ये बुधराम। मैं तोर देखे थरथरा जाथंव रे। ते मरबे त मरबे, संग में महूं ल मार डरबे। अरे का ये महूं ल कुछु ल त बता। ये काला डर्राथस ते, कुछु ल त बता यार। देख ना तरिया पार डहन कैसे लख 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 करत चला। या, देख, ते वो माई लोगन ले डर्राथस। आय? हाँ, डर्राय के बात हे भैया। यहाँ 12-1 बजे के रात तरिया के पार एक झन औरत के जाथे। बुधराम। ओए। कोन जनी वो काकर घर के दाई हे? कोन जनी वो काकर घर के बाई हे? काकर बहिनी हे बुधराम? काकर दाई के उत्तर राम। तोर मुंह सोझिया गोठियाय कर। अब ते वो माईलोगन ला डर्रा गेस। हाँ। तब एक काम कर। हाँ। ते चुपचाप ए मेर खड़े रह। हाँ। अब वो काकर घर के बाई हे, तेला मैं एक नजर देख। नहीं बनोस ना, हाँ। मैं जानथंव। का? मैं तोर एक नजर ला जानथंव। का जानथस? ओकर तीर में जाबे। हाँ। ये। एक काम कर, कइसे करना हे तेला तिही बता। देख ले, दुनों झन जाबो। हाँ। अउ दुनों नजर में देख के आबो। बहुत सुंदर बुधराम। हाँ। एक नंबर बात बोलेस अभी यार। हाँ। दोनों भाई आए हन संग में, दोनों भाई एक संग जाबो। अउ वो काकर घर के बाई, ओला हमन दोनों झन देख के आबो। बस। बुधराम। हाँ। बाकी एक ठन बात ला तोला बता देत हंव। हाँ। अइसे तोला समझाय के जरूरत नइ हे। ते जानत हस, ये दाई मन के चलती हे। तोरे नाम में शक्कर मिलत हे। मिलत हे। तोरे नाम में चावल मिलत हे। हाँ यार। तोरे नाम में गैस मिलत हे। हाँ। खासकर मोबाइल मिले हे। सही बात। बुधराम। हाँ। कतिक सुंदर बात ल ते बोलत हस। हाँ। चाहे वो काकरो दाई होय, हाँ। चाहे काकरो बाई होय, ओला दूरिहा ले देख के आना हे। बस, बस, बस। ओकर से बातचीत नइ करना हे। आपके का सा हे? एक काम कर। हाँ। मैं आगू में हंव। मैं पाछू में हंव। ते पाछू पाछू आ। हाँ। हाँ। वाह। जानो मानो ये रावण मारे ल जात। रावण ला दसेलक दिन के मार डरे, हाँ। हाँ। आज तो ददा ल मारे ल जात। एती आ। चल। मोर पाछू पाछू आओ। आई, देख रे भाई, जो है अपनी माँ से दारू पी ले हे, हमार सड़क में उंडे, कस के खड़े नहीं तो, राखी काटी थी। वहाँ तो रटाक ले झाड़ दी। एक नंबर के लरम हे वो तोर हाथ हा। देखो ता बहिनी हो, एक रापट मारे हंव तभो ले तोर हाथ हा लरम हे। ए तिरछी बेत लरम, ए तिरछी बेत कुंवर। मैं तो इहाँ रटारट देवत ही टुरा ल कथंव, त एक डहन नरम अउ दूसरा डहन कुंवर कथंव। ये कोन किसम के माईलोगन होही दाई हो? हैं? जेकर मार हा ये टुरा ल नरम अउ कुंवर लगत। अरे, अउ मीठ घलो हे। चाटबे का? अउ चाटबे का? बढ़िया हे, अच्छा नाम कमावत हस। साला। मैं तो घर ले निकले बुधराम सोच के आए रहे हंव कि भैया मन के जवई बांध हम जाबो अउ कतेक सुंदर हमन दुनों भाई नाम ला कमाबो। हाँ। ते तो आज गली गली हमन ला बदनाम करत हस। तोला ये गांव में एक बात कोन का किहिस? या। एक शब्द मोला बता। हाँ। अभी बेटा मन के मैं धनिया, काकर में अइसे औकात हे? देख। मोर बड़े भैया ला, मोर राहत ले कोन का कथे तेला मैं देखथंव। अतेक बड़ पावर वाला। अरे काकर में अइसे पावर हे मोर सामने, हाँ। खड़ा होके तो बताय। मार मारहूं तोर फोकला उतर जाही। अरे, अइसने भदा भद मारही। अपन के बड़े भैया ल मारही वो। या। एती देते छे मार रटारट बड़े भैया बनाए छे मोला। ए बुधराम, ओए। तोर दुनिया भर के बात छोड़। हाँ। मोला एक ठो बात बता। हाँ। अउ सच ला सच बताबे, झूठ ला झूठ बताबे। हाँ। अभी दोनों भाई एके संग एके संग आए। मैं आगू में रहेंव। मैं पाछू में रहेंव। कोन जनी वो बाई तोला का किहिस? ये ते वो बाई का किहिस? ये बात ला मैं नइ समझ सकंव, हाँ। काबर मैं अगुवा गे रहेंव। बाकी सच ला सच बता बुधराम, वो बाई तोला दो तीन रापट मारिस ते नइ मारिस? अच्छा, वो बात ला कथस। अरे नानमुन बात हे यार। अरे बाबू। पर गाँव मा के पर माई लोगन के मार खाना अच्छा लगत हे? ते अभी माई लोगन मार खाने ते जानबेच काला। माई लोगन के कम से कम, हाँ। दिन में तीन रापट खाना चाही। दिन में? तीन रापट खाना चाही। ओकर से का होथे? ओकर से कहीं थोरे भैया, शरीर ह ठसथे। शरीर ह ठसथे। माई लोगन के मार खाथे त एकर शरीर ठसथे। तभे भोगा हे, देखत हस। एती आओ। ओए। रोज के ते तीन रापट खा लेथस। तीने चलत लगत। अब मोर बात मान। हाँ, हाँ। ते रोज के पांच रापट खा, हाँ। अउ बने भैंसा कस मोटा। त पांच खांव, हाँ। त सात खांव। हाँ। मोर पिराही, तोर का पिराही? लग जा, लग जा, लग जा, लग जा। लग जा, लग जा। ते चुपचाप रहे। काय वो? तुमन कोन गाँव रे, तो कथों का? हमर गाँव पूछथस? हमन ला पूछथस भाई। मैं हा लाली गायक हूँ, भैया धौनी गायक। मैं तुमन ला वइसने नइ कहत हँव भैया। अरे का कहत हे बने थोकन कान ला भगवान दू ठन दे हे, बने सुन ले ले। तुमन कोन ग्राम रहिथव, कथों का? हमर ग्राम पूछथस? पूरा 50 ग्राम हे वो, भैया का 100 ग्राम हे। का बताओं? ये दाई, तुमन ला वइसने नइ कहत हँव मोर भैया। कइसे कथस वो? तोर थाना कोन थाना पड़थे गा? हमर थाना ल पूछे। हाँ। अरे मुसवा थाना हे वो, भैया का रखिया थाना हे। मखना थाना, रखिया थाना, जतका ये दाई मन बइठे हे, अभी उही सीजन चलत हे, करो करो बरी बना दी। देख के दाई हो, हिसाब से बनाहूँ, एकरो सीजन चलत हे। 8 दिन जात ना, 4 दिन जात हे। हाँ। होय धान ला लहुटावे परत हे। हाँ। एकरो सीजन चलत हे। अउ दार के रेट 120 रुपया बने दार हा होहे। हाँ, हाँ। 70-80 में लोकल हा मिलथे, तेला जानते छव। अउ बना डरे हो सुक्खा पाखा। तहन? सुबह कन दतके दतके लाहू दाई हो। ओला कइसे करबे? आलू प्याज में जमाबो। जमाबो। खाए बर तो होशियार हस। चल। तुमन ला वइसने नइ पूछत हँव मोर भैया। कइसे पूछथस वो? तोर तहसील कोन जिला ए, कथों का? हमर जिला ल पूछथस? मोर ह मुसवा बिला ए वो, भाई, छुछू बिला। छुछू। अब मैं एकर देखे थर्रा गे यार। मैं वइसने नइ कहत हँव भैया। अरे, एक काम कर, तोला जतका गोठियाना हे, एक झन पोगरी गोठिया। भैया गो। अउ मैं वो भैया मन तीर चुप्पे बइठ के सुनत हँव। भैया गो, भैया गो। अरे काय? जागा ते ओकर सन निपटबे। हाँ। मैं कइसे लइका छो जाऊँ? अब होइस। अतका बेर ले मार चलत हे कर मुहूँ त लइका नइ होइस। अबे लइका बन गे। वाह रे लइका। ए बुधराम, ओए। एक काम कर, हाँ। तोर मुहूँ म लगा तारा। चाबी ला। बहुत चले हे कैंची बरोबर, अउ चाबी के चिंता मत करबे। देख के एक ठन चाबी गंवाए मत। अरे मोर तीर हे। एक ठन गंवा गो दी। अउ तोला 5 मिनट में ले हिलना नइ हे। अउ कहीं कुछु लाग गे ता? तोला कहीं लागी में ले डरना नइ हे। हाँ। समझ गेस? हाँ। अइसना थस भैया। भैया गो, भैया गो, फेर? भैया गो। फेर का हो गे रे? मोला तुक्की लागत हे। तुक्की लागत। ते चुपचाप ए मेर खड़े रह। मैं तो जन्मभूमि ला पूछत हँव भैया। हमर मन के जन्मभूमि पूछत हस? हाँ। देख लव दाई हो, कतेक सुंदर बात पूछत हे ये बाई ह। अब ये चंडाल, ये गदहा ल देख, नानकुन कहनी अउ सरी रात उसनिंदा ये करत। अरे, ये बुधराम, अरे, ये बुधराम। तारा त लगे हे। त तारा ल अइसे, अइसे नइ खोल। अइसे चाबी ल धरे हस। का हो गे, काय? अरे होय कुछ नइ हे यार। वो बाई का पूछथे जानथस? मैं का जानहूँ जी, मैं का जानहूँ? हाँ। नाव कस कची कचर, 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 कचर लुअत रहे। हाँ। कहीं मरहरत के होही। का कथे जानथस? अरे, अइसे कोई अरझे फंसे वाला बात नइ हे। दे मोबाइल पूछ के देख। ए वो। अई काय गा? काय कथस वो? मैं तुँहर जन्मभूमि ला पूछत हँव मोर भैया। हाँ। ये काय रे? ते नइ जानत गो? वो कइसे कथे? हाँ। कहाँ तुँहर जन्मभूमि पड़थे? हाँ। तेला मैं पूछथँव गा कथे। कतेक सुंदर बात पूछिस बुधराम। ओए। त ते काय बताए? ओतका में हड़बड़ा गेंव गा। कहाँ तोर जनम होय तउनो तोला पता नइ हे? ए दे, हाँ। ममा हा दाई ल तीजा लेगे ल अइसे। कइसे? ममा हा दाई ल तीजा लेगे ल अइसे। हाँ। ओ समय नहीं। हाँ। भारी पेट हे भैया वो। काकर? मोर। दाई के गा। अरे त उसने नइ बतावत हे। हाँ, उसने ममा संग में तीजा चल दिस। मतलब दाई यहाँ हालत में तीजा चल दिस? तीजा गिस नहीं। हाँ। उपास रह रहे, उपास रह रहे, अस के रोटी, अस के रोटी वो। उहू ल दाई च रांधथे। भगवान कसम, मैं भीतरी ल टुकुर टुकुर देखत। रोटी भीतरी ल घलो ये देख डरिस। रोटी रांधतेच हे। हाँ। एकदम शरीर अनमनहा हो गे भैया। मतलब दाई के समय आ गिस होही। एकदम शरीर अनबन होही त कइसे कथे? कइसे? ए भाई, हाँ। ए कंडक्टर ला बलाते गा, मोर शरीर अनमनहा लागत हे किहिस। दाई ह ममा ला। ओतका सुन ममा हा। हाँ। लकर धकर डॉक्टर ला बलाय ल गिस। अरे कइसे नइ जाही बुधराम? घर में वो डॉक्टर आवन नइ पाइस। कइसे हो गे रे? अउ दाई ल में गप ले हो गे रे। हाँ बताओ तोला कथंव। कइसे गोठियाते गोठियाते तोर जीभ चटक देथे रे। अरे दाई ह तोला होइस होही, दाई ल ते होबे। ए दे, हाँ। दाई ह मोला होइस हे। हाँ, हाँ। त मैं हमर ममा घर में जनमे हंव, त कहाँ जनमे हंव उही बताओ जी। बुधराम, देख भाई, हमर दूनों भाई के जनम चाहे कहूँचो हो गिस। हाँ, हाँ। बाकी जिहाँ हमर घर दुवार, खेती खार, माँ बाप, परिवार हे ना, वो हमर मन के जन्मभूमि गाँव हे। ए वो। आई काई गा? तैं हमर जन्म पूछथस ना? हाँ। ए चंपारण तीर कुम्हारी रथन वो। अच्छा। अइसने तो गा। हाँ। गौकिनी माँ से तुमन दोनों झन सगे भाई बरोबर दिखत हव गा, गौकिनी माँ से। त मैं तो दोनों झन सगे भाई हन, कइसे भइया? अरे पूरा सब ए गाँव वाला मन सब जानत हे। अब ए गाँव वाला नेहू जानत हे। काला? हमला हमर दाई हो हे, हाँ। एला खुद के हमर ददा हो हे। तोला का कहां कथंव रे? अरे भइया, कहा तब मैं खुद थर्रा गे हंव। एक बार तो भांटो कहि देख। एती आओ। अउ एमे चुपचाप खड़े रहो। ए भाई। हाँ। कहाँ जात हस? कइसे गोठियात नइ हस वो? हाँ, हाँ, गोठियात। कहाँ जात हस? आई पति बिना गति नइ हे। नारी के वो बहिनी, पति बिना गति नइ हे। नारी के आई पति के रहत ले वो बहिनी, सही बात। 16 सिंगार हे। ये दाई। आई पति के रहत ले वो दीदी हो, आई 16 सिंगार हे। पति बिना गति नइ हे। पति बिना गति नइये, नारी मन के ना। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हरि भगवान। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हवय भगवान। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हरि भगवान। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हवय भगवान। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हवे भगवान दीदी, पति हवे भगवान। ये कैसे दिखत हे मास्टर? सुना, सुना। आज जेकर पति हे, ओकर गति हे। हाँ। उही ला किही, अपन के पति चाहे मंदुआ रहा, चाहे दरुहा रहा, त कुछ भी रहा, अपन के पति पति होथे कथे, हाँ। हाँ। तेकरे सेती कहत हँव मास्टर। सुना। आई पति के रहत ले वो दीदी हो, आई 16 सिंगार हे। आई पति के रहत ले मोर बहिनी हो, आई 16 सिंगार हे। पति बिना गति नहीं हे, नारी मन के।